تلك الرسل فضلنا بعضهم على بعض منهم من كلم الله ورفع بعضهم درجات وآتينا عيسى ابن مريم البينات وأيدناه بروح القدس ولو شاء الله ما اقتتل الذين من بعدهم من بعد ما جاءتهم البينات ولكن اختلفوا فمنهم من آمن ومنهم من كفر ولو شاء الله ما اقتتلوا ولكن الله يفعل ما يريد. ही रसूल आहिनि असां इन्हनि मां हिकिड़नि खे ॿियनि ते फज़ीलत ॾिनी उन्हनि मां कंहिं सां अल्लाह कलाम फरमायो ऐं को उहो आहे जंहिंखे सभिनी ते बुलंद दर्जा अता कयाई ऐं असां मरियम जे पुट ईसा खे वाज़े निशानियूं ॾिनियूं ऐं पाक रूह सां उन जी मदद कई ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त उन्हनि खां बाद वारा पाण में कोन विढ़नि हा जॾहिं त उन्हनि वटि वाज़े निशानियूं अची चुकियूं हुयूं पर उन्हनि पाण में इख़्तिलाफ़ कयो पोइ उन्हनि में को मोमिन रहियो ऐं को काफ़िर थी वियो ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त उहे कोन विढ़नि हा पर अल्लाह जेको चाहींदो आहे कंदो आहे. يا أيها الذين آمنوا أنفقوا مما رزقناكم من قبل أن يأتي يوم لا بيع فيه ولا خلة ولا شفاعة والكافرون هم الظالمون. ए ईमान वारो असांजे ॾिनल रिज़िक मां अल्लाह जे वाट में उन ॾींहं जे अचण खां पहिरियां ख़र्च करे वठो जंहिं में न का ख़रीदो फ़रोख्त हूंदी ऐं न काफ़िरनि जे लाइ दोस्ती ऐं न शफ़ाअत हूंदी ऐं काफ़िर ई ज़ालिम आहिनि. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. अल्लाह उहो आहे जंहिं खां सवाइ को मअबूद नाहे उहो पाण ज़िंदा आहे ॿियनि खे क़ाइम रखण वारो आहे उन खे न झूठो ईंदो आहे न निंड जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में सभु उन ई जो आहे. केरु आहे जेको उन वटि उन जी इजाज़त खां बग़ैर सिफारिश करे उहो ॼाणे थो जेको कुझु उन्हनि जे अॻियां आहे ऐं जेको कुझु उन्हनि जे पुठियां आहे ऐं माण्हू उन जे इल्म मां एतिरो ई हासिल करे सघनि था जेतिरो उहो चाहे. उन जी कुर्सीअ आसमान ऐं ज़मीन खे पंहिंजी वुसअत में समाए रखियो आहे ऐं उन्हनि जी हिफ़ाज़त उन खे थकाए नथी सघे ऐं उहो ई बुलंद शान वारो अज़मत वारो आहे. لا إكراه في الدين قد تبين الرشد من الغي
فمن يكفر بالطاغوت ويؤمن بالله فقد استمسك بالعروة الوثقى لا انفصام لها والله سميع عليم. दीन में का जबरदस्ती नाहे, बेशक हिदायत जी वाट गुमराही खां खूब जुदा थी वई आहे। पोइ जेको शैतान खे न मञे ऐं अल्लाह ते ईमान आणे उन वॾो मज़बूत सहारो वठी वरितो जंहिं सहारे खे कॾहिं टुटणो नाहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। الله ولي الذين آمنوا يخرجهم من الظلمات إلى النور والذين كفروا أولياؤهم الطاغوت يخرجونهم من النور إلى الظلمات أولئك أصحاب النار هم فيها خالدون. अल्लाह मुसलमाननि जो वाली आहे, उन्हनि खे ऊंधायुनि खां नूर ॾांहुं कढे थो ऐं जेकी काफ़िर आहिनि उन्हनि जा हिमायती शैतान आहिनि ऐं उहे उन्हनि खे नूर खां ऊंधायुनि ॾांहुं कढनि था। इहे ई माण्हू दोज़ख वारा आहिनि, ही हमेशा उन में रहंदा। ألم تر إلى الذي حاج إبراهيم في ربه أن آتاه الله الملك إذ قال إبراهيم ربي الذي يحيي ويميت قال أنا أحيي وأميت قال إبراهيم فإن الله يأتي بالشمس من المشرق فأت بها من المغرب فبهت الذي كفر والله لا يهدي القوم الظالمين. ए महबूब, छा तो उनखे न ॾिठो जंहिं इब्राहिम सां संदसि रब जे बारे में हिन सबब झगड़ो कयो त अल्लाह उनखे बादशाही ॾिनी आहे। जॾहिं इब्राहिम फरमायो मुंहिंजो रब उहो आहे जेको ज़िंदगी ॾींदो आहे ऐं मौत ॾींदो आहे। उन चयो मां बि ज़िंदगी ॾींदो आहियां ऐं मौत ॾींदो आहियां। इब्राहिम फरमायो त अल्लाह सिज खे ओभर खां आणींदो आहे, पोइ तूं इनखे ओलह खां आण। तंहिं ते उन काफ़िर जा होश उॾामी विया ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो। أو كالذي مر على قرية وهي خاوية على عروشها قال أنى يحيي هذه الله بعد موتها فأماته الله 100 عام ثم بعثه قال كم لبثت قال لبثت يوما أو بعض يوم قال بل لبثت 100 عام فانظر إلى طعامك وشرابك لم يتسنه وانظر إلى حمارك ولنجعلك آية للناس وانظر إلى العظام كيف ننشزها ثم نكسوها لحما فلما تبين له قال أعلم أن الله على كل شيء قدير. या छा तो उन शख्स खे न ॾिठो जंहिंजो हिकु ॻोठ वटां गुज़र थियो ऐं उहो ॻोठ पंहिंजे शितिन भर किरियल हो। पोइ उन शख्स चयो अल्लाह इन्हनि खे इन जे मरण खां बाद कीअं जीआरींदो। पोइ अल्लाह उनखे 100 साल मौत जी हालत में रखियो, पोइ उनखे ज़िंदा कयो। पोइ उन शख्स खे फरमायाई तूं हिते केतिरो अरसो रहियो आहीं। उन अर्ज़ कयो
मां हिकु ॾींहुं या हिकु ॾींहं खां बि कुझु घटि वक़्तु रहियो हूंदुसि। अल्लाह फरमायो, न बल्कि तूं हिते 100 साल रहियो आहीं ऐं पंहिंजे खाधे ऐं पाणीअ खे ॾिस जो अञा ताईं बदबूर नाहे थियो, ऐं पंहिंजे गदह खे ॾिस जंहिं जूं हॾियूं बि सलामत नाहिनि रहियूं। ऐं ही सभु हिन लाइ कयो वियो आहे त जीअं असां तव्हां खे माण्हुनि जे लाइ हिकु निशानी बणायूं। ऐं इन्हनि हॾियुनि खे ॾिस त असां कीअं इन्हनि खे उथारियूं ज़िंदा कयूं था, पोइ उन्हनि खे गोश्त ढकायूं था। पोइ जॾहिं इहो मामिलो इन ते ज़ाहिर थी वियो त उन चई ॾिनो, मां ख़ूब ॼाणा थो त अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। وَإِذْ قَالَ إِبْرَاهِيمُ رَبِّ أَرِنِي كَيْفَ تُحْيِي الْمَوْتَى قَالَ أَوَلَمْ تُؤْمِنْ قَالَ بَلَى وَلَكِنْ لِيَطْمَئِنَّ قَلْبِي قَالَ فَخُذْ 4 مِنَ الطَّيْرِ فَصُرْهُنَّ إِلَيْكَ ثُمَّ اجْعَلْ على كل جبل منهن جزءا ثم ادعهن يأتينك سعيا واعلم أن الله عزيز حكيم۔ ऐं जॾहिं इब्राहिम अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, तूं मूंखे ॾेखार त तूं मुअलनि खे कीअं जीआरींदे। अल्लाह फरमायो, छा तोखे यकीन नाहे? इब्राहिम अर्ज़ कयो, यकीन छो न आहे, पर इहो चाहियां थो त मुंहिंजी दिलि खे करार अची वञे। अल्लाह फरमायो, पोइ पखियुनि मां के 4 पखी पकड़, पोइ उन्हनि खे पाण सां मानूस कर, पोइ इन्हनि सभिनी जो हिकु हिकु टुकड़ो हर जबल ते रखी छॾ, पोइ उन्हनि खे सॾु कर त उहे तो वटि ड्रोड़ींदा हलिया ईंदा, ऐं ॼाणे वठि त अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे। مثل الذين ينفقون أموالهم في سبيل الله كمثل حبة أنبتت 7 سنابل في كل سنبلة 100 حبة والله يضاعف لمن يشاء والله واسع عليم۔ उन्हनि माण्हुनि जो मिसाल जेकी पंहिंजो माल अल्लाह जी वाट में ख़र्च कंदा आहिनि उन दाणे वांगुरु आहे जंहिं 7 संग जमाया, हर संग में 100 दाणा आहिनि, ऐं अल्लाह उन खां बि वधीक वधाए जंहिंजे लाइ चाहे, ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। الذين ينفقون أموالهم في سبيل الله ثم لا يتبعون ما أنفقوا منا ولا أذى لهم أجرهم عند ربهم ولا خوف عليهم ولا هم يحزنون۔ उहे माण्हू जेके पंहिंजो माल अल्लाह जी वाट में ख़र्च कंदा आहिनि, पोइ पंहिंजे ख़र्च करण खां बाद न एहसान जताईंदा आहिनि ऐं न तकलीफ़ ॾींदा आहिनि, उन्हनि जो इनाम उन्हनि जे रब वटि आहे, ऐं उन्हनि ते न को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन थींदा। قول معروف ومغفرة خير من صدقة يتبعها أذى والله غني حليم۔ चङी ॻाल्हि चवण ऐं माफ़ करण उन ख़ैरात खां बहितर आहे जंहिं खां बाद सताइण हुजे, ऐं अल्लाह बेपरवाह बुर्दबार आहे।
يا أيها الذين آمنوا لا تبطلوا صدقاتكم بالمن والأذى كالذي ينفق ماله رئاء الناس ولا يؤمن بالله واليوم الآخر فمثله كمثل صفوان عليه تراب فأصابه وابل فتركه صلدا لا يقدرون على شيء مما كسبوا والله لا يهدي القوم الكافرين. ए ईमान वारो एहसान जताए ऐं तकलीफ़ पहुचाए पंहिंजा सदका बर्बाद न कयो उन शख़्स वांगुरु जेको पंहिंजो माल माण्हुनि जे ॾेखाव लाइ ख़र्च कंदो आहे ऐं अल्लाह ऐं क़यामत ते ईमान नाहे आणींदो त उन जो मिसाल अहिड़ो आहे जीअं हिकु लसो पत्थर हुजे जंहिं ते मिटी आहे पोइ उन ते सख़्त बारिश पए जंहिं उन खे साफ़ पत्थर करे छॾियो। अहिड़ा माण्हू पंहिंजे कमायल अमलनि सां कंहिं बि शइ ते कुदरत न माणींदा ऐं अल्लाह काफ़िरनि खे हिदायत नाहे ॾींदो। ومثل الذين ينفقون أموالهم ابتغاء مرضات الله وتثبيتا من أنفسهم كمثل جنة بربوة أصابها وابل فآتت أكلها ضعفين فإن لم يصبها وابل فطل والله بما تعملون بصير. ऐं जेकी माण्हू पंहिंजो माल अल्लाह जी रिज़ामंदी चाहण जे लाइ ऐं पंहिंजे दिलनि खे साबित कदम रखण जे लाइ ख़र्च कंदा आहिनि उन्हनि जो मिसाल उन बाग़ वांगुरु आहे जेको कंहिं मथाई ज़मीन ते हुजे उन ते सख़्त बारिश पए त उन बाग़ ॿीणो मेवो आंदो पोइ जेकॾहिं सख़्त बारिश न पई त हल्की हल्की फुहार ई काफ़ी आहे ऐं अल्लाह तव्हांजा कम ॾिसी रहियो आहे। أيود أحدكم أن تكون له جنة من نخيل وأعناب تجري من تحتها الأنهار له فيها من كل الثمرات وأصابه الكبر وله ذرية ضعفاء فأصابها إعصار فيه نار فاحترقت كذلك يبين الله لكم الآيات لعلكم تتفكرون. छा तव्हां मां को उहो पसंदि कंदो त उन वटि खजनि ऐं अंगूरनि जो हिकु बाग़ हुजे जंहिंजे हेठां नदियूं वहंदियूं हुजनि उन जे लाइ उन में हर क़िस्म जा मेवा हुजनि ऐं उन खे पोढ़ाए पची वञे ऐं हाल ही हुजे त उन जा कमज़ोर ऐं हीणा ॿार हुजनि पोइ उन ते हिकु वाचूड़ो अचे जंहिं में बाहि हुजे पोइ समूरो बाग़ सड़ी वञे। अल्लाह तव्हां सां अहिड़ी तरह पंहिंजूं आयतूं खोले करे बयान करे थो त जीअं तव्हां गौर ऐं फ़िक्र कयो। يا أيها الذين آمنوا أنفقوا من طيبات ما كسبتم ومما أخرجنا لكم من الأرض ولا تيمموا الخبيث منه تنفقون ولستم بآخذيه إلا أن تغمضوا فيه واعلموا أن الله غني
حميد ऐं ईमान वारो पंहिंजी पाक कमायुनि मां ऐं उन मां जेको असां तव्हां जे लाइ ज़मीन मां कढियो आहे अल्लाह जी वाट में कुझु ख़र्च कयो ऐं ख़र्च कंदे ख़ासि नाक़िस माल ॾियण जो इरादो न कयो। हालांकि जेकॾहिं उहो ई तव्हां खे ॾिनो वञे हा त तव्हां उन खे चशम पोशी कंदे बग़ैर क़बूल न कंदो ऐं ॼाण रखो त अल्लाह बेपरवाह हम्द जे लाइक़ आहे। الشيطان يعدكم الفقر ويأمركم بالفحشاء والله يعدكم مغفرة منه وفضلا والله واسع عليم शैतान तव्हां खे मुहताजी जो अंदेशो ॾियारे थो ऐं बेहयाई जो हुकुम ॾिए थो ऐं अल्लाह तव्हां सां पंहिंजे तरफ़ां बख़्शिश ऐं फज़ल जो वाइदो फरमाए थो ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। يؤتي الحكمة من يشاء ومن يؤت الحكمة فقد أوتي خيرا كثيرا وما يذكر إلا أولو الألباب अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे हिकमत ॾींदो आहे ऐं जंहिंखे हिकमत ॾिनी वञे त बेशक उन खे तमामु घणी भलाई मिली वई ऐं अकुल वारा ई नसीहत मञीदा आहिनि। وما أنفقتم من نفقة أو نذرتم من نذر فإن الله يعلمه وما للظالمين من أنصار ऐं तव्हां जेको ख़र्च कयो या का बास बासियो अल्लाह उन खे ॼाणे थो ऐं ज़ालिमनि जो को मददगार नाहे। إن تبدوا الصدقات فنعما هي وإن تخفوها وتؤتوها الفقراء فهو خير لكم ويكفر عنكم من سيئاتكم والله بما تعملون خبير ऐं जेकॾहिं तव्हां ख़ैरात ज़ाहिर करे ॾींदो त उहा कहिड़ी न चङी ॻाल्हि आहे ऐं जेकॾहिं तव्हां लिकाए फ़क़ीरनि खे ॾियो त उहो तव्हां जे लाइ सभ खां बहितर आहे ऐं अल्लाह तव्हां खां तव्हां जूं कुझु बुरायूं मिटाए छॾींदो ऐं अल्लाह तव्हां जे कमनि खां ख़बरदार आहे। ليس عليك هداهم ولكن الله يهدي من يشاء وما تنفقوا من خير فلأنفسكم وما تنفقون إلا ابتغاء وجه الله وما تنفقوا من خير يوفى إليكم وأنتم لا تظلمون माण्हुनि खे हिदायत ॾेई छॾण अव्हां ते लाज़िम नाहे। हाओ अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे हिदायत ॾेई छॾींदो आहे ऐं तव्हां जेका चङी शइ ख़र्च कयो त उहा तव्हां जे लाइ ई फ़ाइदेमंद आहे ऐं तव्हां अल्लाह जी रिज़ा चाहण जे लाइ ख़र्च कयो ऐं जेको माल तव्हां ख़र्च कंदो उहो तव्हां खे पूरो पूरो ॾिनो वेंदो ऐं तव्हां ते का ज़्यादती न कई वेंदी। للفقراء الذين أحصروا في سبيل الله لا يستطيعون ضربا في الأرض يحسبهم الجاهل أغنياء من التعفف تعرفهم بسيماهم لا يسألون الناس إلحافا
وما تنفقوا من خير فإن الله به عليم. उन्हनि फ़क़ीरनि जे लाइ जिन खे अल्लाह जे रस्ते में रोकियो वियो उहे ज़मीन में हली फिरी नथा सघनि, नावाकिफ़ उन्हनि खे सुवाल करण खां बचण जे सबबि मालदार समझनि था। तूं उन्हनि खे उन्हनि जी अलामत मां सुञाणे वठंदे। उहे माण्हुनि खां मिन्नत करे सवाल नथा कनि ऐं तव्हां जेका ख़ैरात कयो अल्लाह उन खे ॼाणे थो। الذين ينفقون أموالهم بالليل والنهار سرا وعلانية فلهم أجرهم عند ربهم ولا خوف عليهم ولا هم يحزنون. उहे माण्हू जेके राति में ऐं ॾींहं में लिकाए ऐं ज़ाहिर पंहिंजा माल ख़ैरात कनि था, उन्हनि जे लाइ उन्हनि जो अजर उन्हनि जे रब वटि आहे। उन्हनि ते न को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन हूंदा। الذين يأكلون الربا لا يقومون إلا كما يقوم الذي يتخبطه الشيطان من المس، ذلك بأنهم قالوا إنما البيع مثل الربا وأحل الله البيع وحرم الربا، فمن جاءه موعظة من ربه فانتهى فله ما سلف وأمره إلى الله ومن عاد فأولئك أصحاب النار هم فيها خالدون. जेकी माण्हू व्याज खाइनि था उहे क़यामत जे ॾींहुं न बीहंदा, पर उन शख़्स जे बीहण वांगुरु जंहिंखे आसेब जिन शुही चरियो करे छॾियो हुजे। ही सज़ा इन करे आहे जो उन्हनि चयो ख़रीदो फ़रोख्त बि त व्याज ई वांगुरु आहे, हालांकि अल्लाह ख़रीदो फ़रोख्त खे हलाल कयो ऐं व्याज खे हराम कयो। पोइ जंहिं वटि उन जे रब जे तरफ़ां खां नसीहत आई पोइ उहो मुड़ी वियो त उन जे लाइ हलाल आहे उहो जेको पहिरियां गुज़री चुको ऐं उन जो मामिलो अल्लाह जे हवाले आहे। ऐं जेकी ॿीहर अहिड़ी हरकत कंदा त उहे दोज़खी आहिनि, उहे इन में घणो अरसो रहंदा। يمحق الله الربا ويربي الصدقات والله لا يحب كل كفار أثيم. अल्लाह व्याज खे मिटाईंदो आहे ऐं सदकनि खे वधाईंदो आहे ऐं अल्लाह कंहिं नाशुक्रे वॾे गुनहगार खे पसंदि नाहे कंदो। إن الذين آمنوا وعملوا الصالحات وأقاموا الصلاة وآتوا الزكاة لهم أجرهم عند ربهم ولا خوف عليهم ولا هم يحزنون. बेशक उहे माण्हू जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं नमाज़ क़ाइम कई ऐं ज़कात ॾिनी, उन्हनि जे लाइ उन्हनि जो अजर संदन रब वटि आहे ऐं उन्हनि ते न को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन हूंदा. يا أيها الذين آمنوا اتقوا الله وذروا ما بقي من الربا إن كنتم مؤمنين. ए ईमान वारो, जॾहिं तव्हां ईमान वारा आहियो त अल्लाह खां डिॼो ऐं जेको व्याज बाक़ी रहिजी वियो आहे उन खे छॾे ॾियो. فإن لم تفعلوا فأذنوا بحرب من الله ورسوله وإن تبتم فلكم رؤوس أموالكم
لا تظلمون ولا تظلمون पोइ जेकॾहिं तव्हां ईअं न कंदो त अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे तरफ़ खां लड़ाई जो यकीन करे छॾियो ऐं जेकॾहिं तव्हां तौबा कई पोइ तव्हां जे लाइ पंहिंजो असल माल वठणु जाइज़ आहे न तव्हां कंहिंखे नुक़सान पहुचायो ऐं न तव्हां खे नुक़सान थिए وإن كان ذو عسرة فنظرة إلى ميسرة وأن تصدقوا خير لكم إن كنتم تعلمون ऐं जेकॾहिं कर्ज़दार तंग दस्त हुजे त उनखे आसानी ताईं मोहलत ॾियो ऐं तव्हांजो कर्ज़ खे सदिको करणु तव्हां जे लाइ सभ खां बहितर आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो واتقوا يوما ترجعون فيه إلى الله ثم توفى كل نفس ما كسبت وهم لا يظلمون ऐं उन ॾींहं खां टिजो जंहिं में तव्हां अल्लाह जी तरफ़ मोटाया वेंदो पोइ हर साह खे उन जी कमाई भरपूर ॾिनी वेंदी ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो يا أيها الذين آمنوا إذا تداينتم بدين إلى أجل مسمى فاكتبوه وليكتب بينكم كاتب بالعدل ولا يأب كاتب أن يكتب كما علمه الله فليكتب وليملل الذي عليه الحق وليتق الله ربه ولا يبخس منه شيئا فإن كان الذي عليه الحق سفيها أو ضعيفا أو لا يستطيع أن يمل هو فليملل وليه بالعدل واستشهدوا شهيدين من رجالكم فإن لم يكونا رجلين فرجل وامرأتان ممن ترضون من الشهداء أن تضل إحداهما فتذكر إحداهما الأخرى ولا يأبى الشهداء إذا ما دعوا ولا تسأموا أن تكتبوه صغيرا أو كبيرا إلى أجله ذلكم أقسط عند الله وأقوم للشهادة وأدنى ألا ترتابوا إلا أن تكون تجارة حاضرة تديرونها بينكم فليس عليكم جناح ألا تكتبوها وأشهدوا إذا تبايعتم ولا يضار كاتب ولا شهيد وإن تفعلوا فإنه فسوق بكم واتقوا الله ويعلمكم الله والله بكل شيء عليم ए ईमान वारो जॾहिं तव्हां हिकु मुक़ररु मुद्दत ताईं कंहिंखे कर्ज़ जी ॾेती लेती कयो त उन खे लिखी वठंदा कयो ऐं तव्हां जे विच में
कंहिं लिखण वारे खे इंसाफ़ सां मुआइदो लिखणु घुर्जे ऐं लिखण वारो लिखण खां इनकार न करे। जीअं जो उन खे अल्लाह सेखारियो आहे त उन खे लिखी ॾियणु घुर्जे ऐं जंहिं शख़्स ते हक़ लाज़िम अचे थो उहो लिखाईंदो वञे ऐं अल्लाह खां डिॼे जेको उन जो रब आहे ऐं उन हक़ में का कमी न करे। पोइ जंहिं ते हक़ अचे थो जेकॾहिं उहो बेअक़ल या कमज़ोर हुजे या लिखाए न सघंदो हुजे त उन जो वारिस इंसाफ़ सां लिखाए ऐं पंहिंजे मर्दनि मां 2 गवाह बणायो। पोइ जेकॾहिं 2 मर्द न हुजनि त हिकु मर्द ऐं 2 औरतूं इन्हनि गवाहनि मां चूंडियो जिन खे तव्हां पसंदि कयो त जीअं जेकॾहिं उन्हनि मां हिकु औरत विसारे त ॿी उन खे यादि ॾियारे। ऐं जॾहिं गवाहनि खे घुरायो वञे त उहे अचण खां इनकार न कनि ऐं कर्ज़ नंढो हुजे या वॾो उन खे उन जी मुद्दत ताईं लिखण में न शर्मायो। ही अल्लाह वटि वधीक इंसाफ़ जी ॻाल्हि आहे ऐं हिन में शाहिदी खूब ठीक रहंदी ऐं ही हिन जे वेझो आहे जो तव्हां बाद में शक में न पओ। हर मुआइदो लिखंदा कयो पर ही त को हथो हथ सौदो थिए जंहिंजी तव्हां पाण में ॾेती लेती कयो पोइ उन जे न लिखण में तव्हां ते कोई हर्ज नाहे। ऐं जॾहिं ख़रीदो फरोख्त कयो त गवाह बणाईंदा कयो या न लिखण वारो को नुक़सान पहुचाए ऐं न गवाह। ऐं जेकॾहिं तव्हां ईअं कंदो त ही तव्हांजी नाफ़रमानी हूंदी ऐं अल्लाह खां डिॼो ऐं अल्लाह तव्हां खे सेखारे थो ऐं अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। وَإِن كُنتُمْ عَلَى سَفَرٍ وَلَمْ تَجِدُوا كَاتِبًا فَرِهَانٌ مَّقْبُوضَةٌ فَإِنْ أَمِنَ بَعْضُكُمْ بَعْضًا فَلْيُؤَدِّ الَّذِي اؤْتُمِنَ أَمَانَتَهُ وَلْيَتَّقِ اللَّهَ رَبَّهُ وَلَا تَكْتُمُوا الشَّهَادَةَ وَمَن يَكْتُمْهَا فَإِنَّهُ آثِمٌ قَلْبُهُ وَاللَّهُ بِمَا تَعْمَلُونَ عَلِيمٌ। ऐं जेकॾहिं तव्हां सफ़र में हुजो ऐं लिखण वारो न लभे त कर्ज़ ॾींदड़ जे कब्ज़े में गिरवी शइ हुजे ऐं जेकॾहिं तव्हां खे हिक ॿिए ते भरोसो हुजे त उहो कर्ज़दार जंहिंखे अमानतदार सम्झो वियो हो उहो पंहिंजी अमानत अदा करे ऐं अल्लाह खां डिॼे जेको संदसि जो रब आहे। ऐं शाहिदी न लिकायो पोइ जेको शाहिदी लिकाईंदो त उन जी दिलि गुनहगार आहे ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खे खूब ॼाण वारो आहे। लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द وَإِن تُبْدُوا مَا فِي أَنفُسِكُمْ أَوْ تُخْفُوهُ يُحَاسِبْكُم بِهِ اللَّهُ فَيَغْفِرُ لِمَن يَشَاءُ وَيُعَذِّبُ مَن يَشَاءُ وَاللَّهُ عَلَى كُلِّ شَيْءٍ قَدِيرٌ। जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे सभु अल्लाह जो ई आहे। ऐं जेको कुझु तव्हांजे दिलि में आहे जेकॾहिं तव्हां उन खे ज़ाहिर कयो या लिकायो अल्लाह तव्हां खां इन जो हिसाब वठंदो। सो जंहिंखे चाहींदो बख़्शे छॾींदो ऐं जंहिंखे चाहींदो सज़ा ॾींदो ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। آمن الرسول بما أنزل إليه من ربه والمؤمنون كل آمن بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير। रसूल उन ते ईमान आंदो जेको उन जे रब जे तरफ़ खां उन ॾांहुं नाज़िल कयो वियो ऐं सभिनी मुसलमाननि बि अल्लाह ते ऐं उन जे मलाइकनि ऐं उन जे किताबनि ऐं उन जे रसूलनि ते इहो चवंदे ईमान आंदाऊं
असां इन जे कंहिं रसूल ते ईमान आणण में फ़र्क़ु नथा कयूं ऐं इन्हनि अर्ज़ कयो, ए असांजा रब, असां ॿुधो ऐं मञियो, असां ते तुंहिंजी माफ़ी हुजे ऐं तुंहिंजे ई तरफ़ फिरणो आहे। لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا ربنا ولا تحمل علينا إصرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين अल्लाह कंहिं साह ते उन जी ताक़त जे बराबरि ई बार विझे थो। जंहिं साह जेको कमायो उहो उन जे लाइ आहे ऐं जंहिं साह जेको बुरो कमायो उन जो वबाल उन ई ते आहे। ए असांजा रब, जेकॾहिं असां विसारियूं या ख़ता कयूं त असांजी पकड़ न फरमा। ए असांजा रब, ऐं असां ते वज़नी बार न रख जहिड़ो तो असां खां अॻियनि माण्हुनि ते रखियो हो। ए असांजा रब, ऐं असां ते उहो बार न विझ जंहिंजी असांखे ताक़त नाहे ऐं असांखे माफ़ फरमा ऐं असांखे बख़्शिश ऐं असां ते महिरबानी फरमा। तूं असांजो मालिक आहीं, पोइ काफ़िर क़ौम जे मुक़ाबले में असांजी मदद फरमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्लाह उहो आहे जंहिं खां सवाइ को मअबूद नाहे। हू पाण ज़िंदा ॿियनि खे क़ाइम रखण वारो आहे। नज़्ज़ल अलैकल किताब बिल हक़्क़ि मुसद्दिक़न लिमा बैन यदैहि व अंज़ल अत-तौरात वल इंजील। उन तव्हां ते ही सचो किताब लाथो जेको अॻियनि किताबनि जी तस्दीक करे थो ऐं उन हिन खां पहिरियां तौरात ऐं इंजील नाज़िल फरमायो। من قبل هدى للناس وأنزل الفرقان إن الذين كفروا بآيات الله لهم عذاب شديد والله عزيز ذو انتقام। माण्हुनि खे हिदायत ॾींदे ऐं अल्लाह हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु लाथो। बेशक उहे माण्हू जिन अल्लाह जी आयतुनि जो इनकार कयो उन्हनि जे लाइ सख़्त अज़ाब आहे ऐं अल्लाह ग़ालिब बदिलो वठण वारो आहे। إن الله لا يخفى عليه شيء في الأرض ولا في السماء। बेशक अल्लाह ते का शइ लिखियल नाहे न ज़मीन में ऐं न ई आसमान में। هو الذي يصوركم في الأرحام كيف يشاء لا إله إلا هو العزيز الحكيم। ऐं उहो ई आहे जेको माउरनि जे पेटनि में जेकी चाहे तव्हांजी सूरत बणाईंदो आहे। उन खां सवाइ को मअबूद नाहे। उहो ज़बरदस्त आहे, हिकमत वारो आहे। هو الذي أنزل عليك الكتاب منه آيات
محكمات هن أم الكتاب وأخر متشابهات فأما الذين في قلوبهم زيغ فيتبعون ما تشابه منه ابتغاء الفتنة وابتغاء تأويله وما يعلم تأويله إلا الله والراسخون في العلم يقولون آمنا به كل من عند ربنا وما يذكر إلا أولو الألباب उहो ई आहे जंहिं तव्हां ते ही किताब लाथो हिन जूं कुझु आयतूं साफ़ माना रखनि थियूं उहे किताब जूं असल आहिनि ऐं ॿियूं उहे आहिनि जिन जी माना में शुबो आहे सो माण्हू जिन जे दिलनि में टेड़ाइप आहे उहे माण्हुनि में फितनो पखेड़ण जे इरादे सां ऐं इन्हनि आयतुनि जी ग़लति माना तलाश करण जे लाइ उन्हनि मुतशाबिह आयतुनि जे पुठियां पवनि था हालांकि उन जो सही मतिलब अल्लाह खे ई मालूम आहे ऐं मज़बूत इल्म वारा चवनि था त असीं हिन ते ईमान आंदो ही सभु असांजे रब जे तरफ़ खां आहे ऐं अकुल वारा ई नसीहत मञींदा आहिनि ربنا لا تزغ قلوبنا بعد إذ هديتنا وهب لنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب ए असांजा रब तू असांखे हिदायत अता कई आहे हिन खां बाद असांजे दिलनि खे टेड़ो न कर ऐं असांखे पाण वटां रहमत अता फरमा बेशक तू वॾो अता फरमाइण वारो आहीं ربنا إنك جامع الناس ليوم لا ريب فيه إن الله لا يخلف الميعاد ए असांजा रब बेशक तू सभिनी माण्हुनि खे उन ॾींहुं जमा करण वारो आहीं जंहिं में को शक नाहे बेशक अल्लाह वादे खिलाफ़े नाहे कंदो إن الذين كفروا لن تغني عنهم أموالهم ولا أولادهم من الله شيئا وأولئك هم وقود النار बेशक काफ़रनि जो माल ऐं उन्हनि जो औलाद अल्लाह जे अज़ाब खां उन्हनि खे कुझु बि बचाए न सघंदो ऐं उहे ई दोज़ख जो ॿारनि आहिनि كدأب آل فرعون والذين من قبلهم كذبوا بآياتنا فأخذهم الله بذنوبهم والله شديد العقاب जीअं फिरऔन जे मञण वारनि ऐं उन्हनि खां पहिरीं माण्हुनि जो तरीक़ो हो उन्हनि असांजी आयतुनि खे कूड़ो चयो पोइ अल्लाह उन्हनि जे गुनाहनि ते उन्हनि खे पकड़ियो ऐं अल्लाह जो अज़ाब वॾो सख़्तु आहे قل للذين كفروا ستغلبون وتحشرون إلى جهنم وبئس المهاد उन्हनि काफ़िरनि खे चई छॾियो त अनक़रीब तव्हां मग़लूब थी वेंदो ऐं दोज़ख जी तरफ़ हकलिया वेंदो ऐं उहो निहायती ख़राब ठिकाणो आहे قد كان لكم آية في فئتين التقتا فئة تقاتل في سبيل الله وأخرى كافرة يرونهم مثليهم رأي العين والله يؤيد بنصره من يشاء إن
إن في ذلك لعبرة لأولي الأبصار बेशक तव्हां जे लाइ उन्हनि ॿिनि टोलनि में वॾी निशानी आहे जिन पाण में जंग कई। उन्हनि मां हिकु टोलो त अल्लाह जी राह में विड़ी रहियो हो ऐं ॿियो टोलो काफ़िरनि जो हो जेको खुलियल अखियुनि सां मुसलमाननि खे पाण खां ॿीणो ॾिसी रहिया हुआ। ऐं अल्लाह पंहिंजी मदद सां जंहिंजी चाहे इमदाद फरमाईंदो आहे। बेशक इन में अक़लमंदनि जे लाइ वॾी इबरत आहे। زين للناس حب الشهوات من النساء والبنين والقناطير المقنطرة من الذهب والفضة والخيل المسومة والأنعام والحرث ذلك متاع الحياة الدنيا والله عنده حسن المآب माण्हुनि जे लाइ उन्हनि जी ख़्वाहिशुनि जी मोहबत खे सिंगारियो वियो, यानी औरतुनि ऐं पुटनि ऐं सोन चांदी जे जमा कयल ढेरनि ऐं निशान लॻायल घोड़नि ऐं चौपायनि ऐं फसलनि खे इन्हनि जे लाइ सिंगारियो वियो। इहो सभु दुनियावी ज़िंदगी जो साज़ो सामान आहे ऐं सिर्फ़ अल्लाह वटि सुठो ठिकाणो आहे। قل أنبئكم بخير من ذلكم للذين اتقوا عند ربهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وأزواج مطهرة ورضوان من الله والله بصير بالعباد ए हबीब, अव्हां फरमायो, छा मां तव्हां खे इन्हनि शयुनि खां बहितर शइ ॿुधायां? ॿुधो, उहा ही आहे त परहेज़गारनि जे लाइ उन्हनि जे रब वटि जन्नतूं आहिनि जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि। उन्हनि में उहे हमेशा रहंदा ऐं उन्हनि जे लाइ पाक ज़ालूं ऐं अल्लाह जी खुशनुदी आहे ऐं अल्लाह बाननि खे ॾिसी रहियो आहे। الذين يقولون ربنا إننا آمنا فاغفر لنا ذنوبنا وقنا عذاب النار उहे जेकी चवनि था, ए असांजा रब, असां ईमान आंदो आहे, पोइ तूं असांजा गुनाह माफ़ फरमाए ऐं असांखे दोज़ख जे अज़ाब खां बचाए। الصابرين والصادقين والقانتين والمنفقين والمستغفرين بالأسحار उहे सबर करण वारा ऐं सच्चा फर्माबरदार ऐं अल्लाह जी राह में ख़र्च करण वारा ऐं रात जे आख़िरी हिस्से में मग़फ़िरत तलब करण वारा आहिनि। شهد الله أنه لا إله إلا هو والملائكة وأولو العلم قائما بالقسط لا إله إلا هو العزيز الحكيم ऐं अल्लाह गवाही ॾिनी त उन खां सवाइ को माबूद नाहे ऐं फ़रिश्तनि ऐं आलिमनि इंसाफ़ सां क़ाइम थी करे उन खां सवाइ कंहिंजी इबादत नाहे, इज़त वारो हिकमत वारो आहे। إن الدين عند الله الإسلام وما اختلف الذين أوتوا الكتاب إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم ومن يكفر بآيات الله فإن الله سريع الحساب
बेशक अल्लाह वटि दीन सिर्फ़ इस्लाम आहे ऐं जिन खे किताब ॾिनो वियो उन्हनि पाण में इख़्तिलाफ़ न कयो पर पाण वटि इल्म अचण खां बाद हिक ॿिए जे हसद जे सबब ऐं जेको अल्लाह जी आयतुनि जो इनकार करे त बेशक अल्लाह जल्दी हिसाब वठण वारो आहे। فإن حاجوك فقل أسلمت وجهي لله ومن اتبعني وقل للذين أوتوا الكتاب والأميين أأسلمتم فإن أسلموا فقد اهتدوا وإن تولوا فإنما عليك البلاغ والله بصير بالعباد। पोइ ए हबीब जेकॾहिं उहे तव्हां सां झगड़ो कनि त अव्हां फरमायो मूं त पंहिंजो मुंहुं अल्लाह जी बारगाह में झुकाए रखियो आहे ऐं मुंहिंजी पैरवी करण वारनि बि ऐं ए हबीब किताब वारनि ऐं अणपढ़ियलनि खे फरमाए त छा तव्हां बि इस्लाम क़बूल कयो था? पोइ जेकॾहिं उहे इस्लाम क़बूल कनि पोइ त उन्हनि बि सिधो रस्तो हासिल करे वरितो ऐं जेकॾहिं उहे मुंहुं फेरिन त तव्हां ते सिर्फ़ हुकुम पहचाइण लाज़िम आहे ऐं अल्लाह बाननि खे ॾिसी रहियो आहे। إن الذين يكفرون بآيات الله ويقتلون النبيين بغير حق ويقتلون الذين يأمرون بالقسط من الناس فبشرهم بعذاب أليم। बेशक उहे माण्हू जेकी अल्लाह जी आयतुनि जो इनकार कनि था ऐं नबियुनि खे नाहक शहीद कनि था ऐं इंसाफ़ जो हुकुम करण वारनि खे क़त्ल कनि था उन्हनि खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॿुधाए छॾियो। أولئك الذين حبطت أعمالهم في الدنيا والآخرة وما لهم من नासिरीन। ही उहे माण्हू आहिनि जिन जा अमल दुनिया ऐं आख़िरत में बर्बाद थी विया ऐं उन्हनि जो को मददगार नाहे। ألم تر إلى الذين أوتوا نصيبا من الكتاب يدعون إلى كتاب الله ليحكم بينهم ثم يتولى فريق منهم وهم معرضون। छा तव्हां उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन खे किताब जो कुझु हिसो ॾिनो वियो जो जॾहिं उन्हनि खे अल्लाह जे किताब जे तरफ़ घुरायो वेंदो आहे त जीअं हू उन्हनि जो फ़ैसिलो करे छॾे त उन्हनि मां हिकु टोलो बेरुखी कंदे मुंहुं फेरे वठंदो आहे। ذلك بأنهم قالوا لن تمسنا النار إلا أياما معدودات وغرهم في دينهم ما كانوا يفترون। इहा जुरअत उन्हनि खे हिन करे थी जो उहे चवनि था हरगिज़ असांखे बाहि न छुहंदी पर ॻणप जा कुझु ॾींहं ऐं उन्हनि खे इन्हनि जे अहिड़ियुनि ई हथ ठोकियुनि ॻाल्हियुनि उन्हनि जे दीन जे बारे में धोखे में विधो आहे। فكيف إذا جمعناهم ليوم لا ريب فيه ووفيت كل نفس ما كسبت وهم لا يظلمون। पोइ कहिड़ी हालत हूंदी जॾहिं असां उन्हनि खे उन ॾींहं जे लाइ जमा कंदासीं जंहिं में को शक नाहे ऐं हर जान खे उन जी पूरी कमाई ॾिनी वेंदी ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो। قل اللهم مالك الملك تؤتي الملك من تشاء وتنزع الملك ممن تشاء وتعز من تشاء وتذل من
تشاء بيدك الخير إنك على كل شيء قدير. हिन तरह अर्ज़ कयो, ए अल्लाह, मुल्क जा मालिक, तूं जंहिंखे चाहींदो आहीं सल्तनत अता कंदो आहीं ऐं जंहिंखे चाहींदो आहीं खसे वठंदो आहीं ऐं तूं जंहिंखे चाहींदो आहीं इज़त ॾींदो आहीं ऐं जंहिंखे चाहींदो आहीं ज़िल्लत ॾींदो आहीं. समूरी भलाई तुंहिंजे ई हथ में आहे. बेशक तूं हर शइ ते कुदरत रखण वारो आहीं. تولج الليل في النهار وتولج النهار في الليل وتخرج الحي من الميت وتخرج الميت من الحي وترزق من تشاء بغير حساب. तूं राति जो कुझु हिसो ॾींहं में दाख़िल करे छॾींदो आहीं ऐं ॾींहं जो कुझु हिसो राति में दाख़िल करे छॾींदो आहीं. तूं मुर्दा मां ज़िंदा कंदो आहीं ऐं ज़िंदा मां मुर्दा कढंदो आहीं. जंहिंखे चाहींदो आहीं बेशुमार रिज़्क़ अता कंदो आहीं. لا يتخذ المؤمنون الكافرين أولياء من دون المؤمنين ومن يفعل ذلك فليس من الله في شيء إلا أن تتقوا منهم تقاه ويحذركم الله نفسه وإلى الله المصير. मुसलमाननि खे छॾे करे काफ़िरनि खे पंहिंजो दोस्त न बणाइनि ऐं जेको ईअं कंदो त उन जो अल्लाह सां को ताल्लुक़ नाहे, पर उहो त तव्हां खे उन्हनि खां को डपु हुजे ऐं अल्लाह तव्हां खे पंहिंजे गज़ब खां ड्रेजारे थो ऐं अल्लाह जे ई तरफ़ मोटणो आहे. قل إن تخفوا ما في صدوركم أو تبدوه يعلمه الله ويعلم ما في السماوات وما في الأرض والله على كل شيء قدير. तव्हां फरमायो त तव्हां पंहिंजे दिल जी ॻाल्हि लिकायो या ज़ाहिर कयो, अल्लाह खे सभु ख़बर आहे ऐं उहो ॼाणे थो जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे ऐं उहो हर शइ ते कुदरत रखण वारो आहे. يوم تجد كل نفس ما عملت من خير محضرا وما عملت من سوء تود لو أن بينها وبينه أمدا بعيدا ويحذركم الله نفسه والله رؤوف بالعباد. याद करियो जंहिं ॾींहुं हर शख़्स पंहिंजा तमाम सुठा ऐं ख़राब अमल पंहिंजे साम्हूं मौजूद ॾिसंदो त ख्वाहिश कंदो त काश इन जे विच में ऐं इन जे अमलनि जे विच में को वॾो फ़ासिलो हाइल थी वञे ऐं अल्लाह तव्हां खे पंहिंजे अज़ाब खां ड्रेजारे थो ऐं अल्लाह बाननि ते वॾो महिरबान आहे. قل إن كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم والله غفور رحيم. ए हबीब, अव्हां फरमायो त ए इंसानो, जेकॾहिं तव्हां अल्लाह सां मोहबत कयो था त मुंहिंजा फर्मा बरदार बणिजी वञो. अल्लाह तव्हां सां मोहबत कंदो ऐं तव्हांजा गुनाह बख़्शे छॾींदो ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे. قل أطيعوا الله والرسول فإن تولوا فإن الله لا يحب الكافرين. अव्हां फरमायो त अल्लाह ऐं रसूल जी फर्माबरदारी करियो, पोइ जेकॾहिं उहे मुंहुं फेरिन त अल्लाह काफ़िरनि खे पसंदि नाहे कंदो.
إن الله اصطفى آدم ونوحا وآل إبراهيم وآل عمران على العالمين. बेशक अल्लाह आदम ऐं नूह ऐं इब्राहिम जी औलाद ऐं इमरान जी औलाद खे सॼे जहान वारनि ते चूंडे वरितो. ذرية بعضها من بعض والله سميع عليم. ही हिकु नस्ल आहे जेको हिक ॿिए मां आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे. إذ قالت امرأة عمران رب إني نذرت لك ما في بطني محررا فتقبل مني إنك أنت السميع العليم. यादि करियो जॾहिं इमरान जी ज़ाल अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मां तुंहिंजे लाइ बास बासियां थी त मुंहिंजे पेट में जेका औलाद आहे उहा ख़ासि तुंहिंजे लाइ आज़ाद वक़्फ़ आहे त तूं मूंखां ही क़बूल कर. बेशक तूं ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहीं. فلما وضعتها قالت رب إني وضعتها أنثى والله أعلم بما وضعت وليس الذكر كالأنثى وإني سميتها مريم وإني أعيذها بك وذريتها من الشيطان الرجيم. पोइ जॾहिं इमरान जी ज़ाल न्याणीअ खे ॼणियो त चयईं, ए मुंहिंजा रब, मूं त न्याणीअ खे ॼणियो आहे, हालांकि अल्लाह बहितर ॼाणे थो जेको उन ॼणियो, ऐं उहो पुटु जंहिंजी संदसि खे ख़्वाहिश हुई उन न्याणीअ जहिड़ो नाहे जेका उन खे अता कई वई. ऐं उन चयो, तुमूं हिन न्याणीअ जो नालो मरियम रखियो ऐं मां हिन खे हिन जी औलाद खे शैतान मरदूद जे शर खां तुंहिंजी पनाह में ॾियां थी. فتقبلها ربها بقبول حسن وأنبتها نباتا حسنا وكفلها زكريا كلما دخل عليها زكريا المحراب وجد عندها رزقا قال يا مريم أنى لك هذا قالت هو من عند الله إن الله يرزق من يشاء بغير حساب. पोइ उन जे रब उन खे सुठी तरह क़बूल कयो ऐं उन खे खूब पाले वॾो कयईं ऐं ज़करिया खे उन जो निगाहबान बणाए छॾियो. जॾहिं बि ज़करिया उन वटि उन जी नमाज़ पढ़ण जी जाइ ते वेंदो हो त उन वटि मेवा ॾिसंदो हो. ज़करिया सवाल कयो, ए मरियम, ही तो वटि किथां ईंदो आहे? उन्हनि जवाब ॾिनो, ही अल्लाह जे तरफ़ खां आहे. बेशक अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे बेशुमार रिज़्क़ अता फरमाईंदो आहे. هنالك دعا زكريا ربه قال رب هب لي من لدنك ذرية طيبة إنك سميع الدعاء. उते ई ज़करिया पंहिंजे रब खां दुआ घुरी, अर्ज़ कयईं, ए मुंहिंजा रब, मूंखे पंहिंजी बारगाह मां पाक औलाद अता फरमाए. बेशक तूं ई दुआ ॿुधण वारो आहीं. فنادته الملائكة وهو قائم يصلي في المحراب أن الله يبشرك بيحيى مصدقا بكلمة من الله وسيدا وحصورا ونبيا
وحسورا ونبيا من الصالحين. पोइ मलाइकनि उन खे पुकारे चयो जॾहिं त हू पंहिंजी नमाज़ जी जाइ ते बीही नमाज़ पढ़ी रहिया हुआ त बेशक अल्लाह तव्हां खे यहया जी ख़ुशख़बरी ॾे थो जेको अल्लाह जे तरफ़ खां आयल हिक कलमे जी तस्दीक कंदो ऐं उहो सरदार हूंदो ऐं हमेशा औरतुनि खां बचण वारो ऐं सालिहनि मां हिकु नबी हूंदो. قال رب أنى يكون لي غلام وقد بلغني الكبر وامرأتي عاقر قال كذلك الله يفعل ما يشاء. अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मूं वटि पुट कीअं पैदा थींदो जॾहिं त मूं वटि पोड़ाइप पहुची चुकी आहे ऐं मुंहिंजी ज़ाल बि सुंढ आहे. अल्लाह फरमायो अल्लाह अहिड़ी तरह जेको चाहे कंदो आहे. قال رب اجعل لي آية قال آيتك ألا تكلم الناس 3 أيام إلا رمزا واذكر ربك كثيرا وسبح بالعشي والإبكار. अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मुंहिंजे लाइ का निशानी मुक़रर फरमाए. अल्लाह फरमायो तुंहिंजी निशानी ही आहे त अव्हां 3 ॾींहंनि ताईं माण्हुनि सां सिर्फ़ इशारनि में ॻाल्हि ॿोल करे सघंदो ऐं पंहिंजे रब खे कसरत सां यादि करियो ऐं सुबुह ऐं शाम उन जी तस्बीह कंदा रहो. وإذ قالت الملائكة يا مريم إن الله اصطفاك وطهرك واصطفاك على نساء العالمين. ऐं यादि करियो जॾहिं फ़रिश्तनि चयो ए मरियम बेशक अल्लाह तोखे चूंडे वरितो आहे ऐं तोखे ख़ूब पाक कयो आहे ऐं तोखे सॼे जहान जी औरतुनि ते चूंडे वरितो आहे. يا مريم اقنتي لربك واسجدي واركعي مع الراكعين. ए मरियम पंहिंजे रब जी फर्माबरदारी कर ऐं उन जी बारगाह में सजदो कर ऐं रुकू वारनि सां गॾु रुकू कर. ذلك من أنباء الغيب نوحيه إليك وما كنت لديهم إذ يلقون أقلامهم أيهم يكفل مريم وما كنت لديهم إذ يختصمون. ही ग़ैब जूं ख़बरूं आहिनि जेकी असां मख़फ़ी तौर ते तोखे ॿुधाईंदा आहियूं ऐं तूं उन्हनि वटि मौजूद न हुए जॾहिं उहे पंहिंजे कलमनि सां कुणा विझंदा हुआ त उन्हनि मां केरु मरियम जी परवरिश कंदो ऐं तूं उन्हनि वटि न हुए जॾहिं उहे झगड़ो करे रहिया हुआ. إذ قالت الملائكة يا مريم إن الله يبشرك بكلمة منه اسمه المسيح عيسى بن مريم وجيها في الدنيا والآخرة ومن المقربين. ऐं यादि कर जॾहिं फ़रिश्तनि मरियम खे चयो ए मरियम अल्लाह तोखे पंहिंजे तरफ़ खां हिकु ख़ासि कलमे जी बिशारत ॾे थो जंहिंजो नालो मसीह ईसा बिन मरियम हूंदो. उहो दुनिया या आख़िरत में वॾी इज़त वारो हूंदो ऐं अल्लाह जे कुर्ब वारनि बाननि मां हूंदो. ويكلم الناس في المهد وكهلا ومن الصالحين. ऐं उहो माण्हुनि सां पींघे में ऐं वॾी उमिरि में ॻाल्हाईंदो ऐं ख़ासि बाननि मां हूंदो. قالت رب أنى يكون لي ولد ولم يمسسني بشر قال كذلك الله يخلق ما يشاء إذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون. मरियम अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब
मूं वटि ॿार कीअं थींदो, मूंखे त कंहिं शख़्स हथ बि नाहे लाथो। अल्लाह फरमायो, अल्लाह ईअं ई जेको चाहींदो आहे पैदा फरमाईंदो आहे। जॾहिं उहो कंहिं कम जो फ़ैसिलो फरमाए छॾींदो आहे त उनखे सिर्फ़ एतिरो फरमाईंदो आहे थी वञ, त उहो कम यकदम थी वेंदो आहे। وَيُعَلِّمُهُ الْكِتَابَ وَالْحِكْمَةَ وَالتَّوْرَاةَ وَالْإِنْجِيلَ ऐं अल्लाह उनखे किताब ऐं हिकमत ऐं तौरेत ऐं इंजील सेखारींदो। وَرَسُولًا إِلَى بَنِي إِسْرَائِيلَ أَنِّي قَدْ جِئْتُكُمْ بِآيَةٍ مِّن رَّبِّكُمْ أَنِّي أَخْلُقُ لَكُم مِّنَ الطِّينِ كَهَيْئَةِ الطَّيْرِ فَأَنفُخُ فِيهِ فَيَكُونُ طَيْرًا بِإِذْنِ اللَّهِ وَأُبْرِئُ الْأَكْمَهَ وَالْأَبْرَصَ وَأُحْيِي الْمَوْتَى بِإِذْنِ اللَّهِ وَأُنَبِّئُكُم بِمَا تَأْكُلُونَ وَمَا تَدَّخِرُونَ فِي بُيُوتِكُمْ إِنَّ فِي ذَلِكَ لَآيَةً لَكُمْ إِن كُنتُم مُؤْمِنِينَ। ऐं उहो ईसा बनी इसराईल जी तरफ़ रसूल थींदो त मां तव्हांजे रब जे तरफ़ खां तव्हां वटि हिकु निशानी आंदी आहे। उहा इहा त मां तव्हांजे लाइ मिटीअ मां पखीअ जहिड़ी हिकु शक्ल ठाहींदो आहियां, पोइ उन में फूक हणंदुसि त उहा अल्लाह जे हुकुम सां यकदम पखी बणिजी वेंदी। ऐं मां पैदाइशी अंधनि खे ऐं कोढ़ जे मरीज़नि खे शिफ़ा ॾींदो आहियां। ऐं मां अल्लाह जे हुकुम सां मुअल जीआरींदो आहियां ऐं तव्हांखे ग़ैब जी ख़बर ॾींदो आहियां जेको तव्हां खाईंदा आहियो ऐं जेको पंहिंजे घरनि में जमा कंदा आहियो। बेशक इन्हनि ॻाल्हियुनि में तव्हांजे लाइ वॾी निशानी आहे जेकॾहिं तव्हां ईमान रखो था। وَمُصَدِّقًا لِمَا بَيْنَ يَدَيَّ مِنَ التَّوْرَاةِ وَلِأُحِلَّ لَكُم بَعْضَ الَّذِي حُرِّمَ عَلَيْكُمْ وَجِئْتُكُم بِآيَةٍ مِّن رَّبِّكُمْ فَاتَّقُوا اللَّهَ وَأَطِيعُونِ। ऐं मूंखां पहिरियां जेको तौरात किताब आहे उन जी तस्दीक करण वारो बणिजी आयो आहियां ऐं हिन लाइ जो तव्हांजे लाइ कुझु उहे शयूं हलाल कयां जेकी तव्हां ते हराम कयूं वयूं हुयूं। ऐं मां तव्हां वटि तव्हांजे रब जे तरफ़ खां निशानी खणी आयो आहियां, सो अल्लाह खां टिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। إِنَّ اللَّهَ رَبِّي وَرَبُّكُمْ فَاعْبُدُوهُ هَذَا صِرَاطٌ مُسْتَقِيمٌ। बेशक अल्लाह मुंहिंजो ऐं तव्हांजो सभिनी जो रब आहे, पोइ उन जी इबादत करियो, इहो ई सिधो रस्तो आहे। فَلَمَّا أَحَسَّ عِيسَى مِنْهُمُ الْكُفْرَ قَالَ مَنْ أَنصَارِي إِلَى اللَّهِ قَالَ الْحَوَارِيُّونَ نَحْنُ أَنصَارُ اللَّهِ آمَنَّا بِاللَّهِ وَاشْهَدْ بِأَنَّا مُسْلِمُونَ। पोइ जॾहिं ईसा उन्हनि बनी इसराईल खां कुफर ॾिठो त फरमायई, अल्लाह जे तरफ़ थी करे केरु मुंहिंजो मददगार थिए थो। मुख़लिस साथियुनि चयो, असां अल्लाह जे दीन जा मददगार आहियूं, असां अल्लाह ते ईमान आंदो आहे ऐं अव्हां हिन ते गवाह थी वञो त असां यकीनन मुसलमान आहियूं। رَبَّنَا آمَنَّا بِمَا أَنزَلْتَ وَاتَّبَعْنَا الرَّسُولَ فَاكْتُبْنَا مَعَ الشَّاهِدِينَ। ए असांजा रब, असां हिन किताब ते ईमान आंदोसीं जेको तो नाज़िल फरमायो ऐं असां रसूल जी पैरवी कई, पोइ असांखे गवाही ॾियण वारनि मां लिखी छॾ। وَمَكَرُوا وَمَكَرَ اللَّهُ وَاللَّهُ خَيْرُ الْمَاكِرِينَ। ऐं काफ़रनि
मख़फ़ी मंसूबो बणायो ऐं अल्लाह खुफ़िया तदबीर फरमाई ऐं अल्लाह सभ खां बहितर मख़फ़ी तदबीर फरमाइण वारो आहे। إذ قال الله يا عيسى إني متوفيك ورافعك إلي ومطهرك من الذين كفروا وجاعل الذين اتبعوك فوق الذين كفروا إلى يوم القيامة ثم إلي مرجعكم فأحكم بينكم فيما كنتم فيه تختلفون। याद कयो जॾहिं अल्लाह फरमायो, ए ईसा मां तोखे पूरी उम्र ताईं पहुचाईंदुसि ऐं तोखे पंहिंजी तरफ़ खणी वठंदुसि ऐं तोखे काफ़िरनि खां छुटकारो अता कंदुसि ऐं तुंहिंजी पैरवी करण वारनि खे क़यामत ताईं तुंहिंजे मुनकरनि ते ग़लबो ॾींदुसि। पोइ तव्हां सभु मुंहिंजी तरफ़ मोटी ईंदो। पोइ जिन ॻाल्हियुनि में तव्हां झगड़ो कंदा हुया उन्हनि ॻाल्हियुनि जो मां तव्हांजे विच में फ़ैसिलो कंदुसि। فأما الذين كفروا فأعذبهم عذابا شديدا في الدنيا والآخرة وما لهم من ناصرين। पोइ जेकी माण्हू काफ़िर आहिनि त मां उन्हनि खे दुनिया ऐं आख़िरत में सख़्त अज़ाब ॾींदुसि ऐं उन्हनि जो को मददगार न हूंदो। وأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيوفيهم أجورهم والله لا يحب الظالمين। जिन ईमान आंदो ऐं सुठा कम कया त अल्लाह उन्हनि खे उन्हनि जो पूरो पूरो अजर अता फरमाईंदो ऐं अल्लाह ज़ालिमनि खे पसंदि नाहे कंदो। ذلك نتلوه عليك من الآيات والذكر الحكيم। ही जेकी आयतूं असां तव्हां ते पढ़ूं था कुझु निशानियूं आहिनि ऐं हिकमत वारी नसीहत आहे। إن مثل عيسى عند الله كمثل آدم خلقه من تراب ثم قال له كن فيكون। बेशक ईसा जो मिसाल अल्लाह वटि आदम जीअं आहे जंहिंखे अल्लाह मिटीअ मां बणायो पोइ उनखे फरमायो त थी वञ त उहो यकदम थी वियो। الحق من ربك فلا تكن من الممترين। ए ॿुधण वारा हक़ तुंहिंजे रब जे तरफ़ खां आहे पोइ तूं शक करण वारनि मां न थिजां। فمن حاجك فيه من بعد ما جاءك من العلم فقل تعالوا ندع أبناءنا وأبناءكم ونساءنا ونساءكم وأنفسنا وأنفسكم ثم نبتهل فنجعل لعنة الله على الكاذبين। ए हबीब अव्हां वटि इल्म अचण खां बाद जेकी अव्हां सां ईसा जे बारे में झगड़ो कनि अव्हां उन्हनि खे फरमायो अचो असां पंहिंजे पुटनि खे ऐं तव्हांजे पुटनि खे ऐं पंहिंजी औरतुनि खे ऐं तव्हांजी औरतुनि खे ऐं पंहिंजी जानियुनि खे ऐं तव्हांजी जानियुनि खे मुक़ाबले में घुरायूं था पोइ मुबाहिलो कयूं था ऐं कूड़नि ते अल्लाह जी लानत विझूं था। إن هذا لهو القصص الحق وما من إله إلا الله وإن الله لهو العزيز الحكيم। बेशक उहो ई सचो बयान आहे ऐं अल्लाह खां सवाइ को मअबूद नाहे ऐं बेशक अल्लाह ई गालिब आहे ऐं हिकमत वारो आहे।
فإن تولوا فإن الله عليم بالمفسدين. पोइ जेकॾहिं उहे मुंहुं फेरनि त अल्लाह फसाद करण वारनि खे ॼाणे थो. قل يا أهل الكتاب تعالوا إلى كلمة سواء بيننا وبينكم ألا نعبد إلا الله ولا نشرك به شيئا ولا يتخذ بعضنا بعضا أربابا من دون الله فإن تولوا فقولوا اشهدوا بأننا مسلمون. ए हबीब, अवां फरमायो, ए किताब वारो, अहिड़े कलमे जी तरफ़ अचो जेको असांजे ऐं तव्हां जे विच में बराबर आहे. इहो ई त असीं अल्लाह खां सिवा कंहिंजी बि इबादत न कयूं ऐं कंहिंखे हुन जो शरीक न बणायूं ऐं असां मां को हिकु अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए खे रब न बणाए. इन खां पोइ बि जेकॾहिं इहे मुंहुं फेरनि त ए मुसलमानो, तव्हां चई छॾियो, तव्हां गवाह रहिजो त असां सचा मुसलमान आहियूं. يا أهل الكتاب لم تحاجون في إبراهيم وما أنزلت التوراة والإنجيل إلا من بعده أفلا تعقلون. ए किताब वारो, तव्हां इब्राहिम जे बारे में छो था झगड़ो कयो, हालांकि तौरेत ऐं इंजील त लथो ई उन खां पोइ आहे. त छा तव्हां खे अकुल नाहे? ها أنتم هؤلاء حاججتم فيما لكم به علم فلم تحاجون فيما ليس لكم به علم والله يعلم وأنتم لا تعلمون. ॿुधो, तव्हां उहे ई माण्हू आहियो जेकी पहिरियां इन मामले में झगड़ो कंदा हुआ जंहिंजो तव्हां खे इल्मु हो. पोइ हाणे हिन में छो था झगड़ो कयो जंहिंजो तव्हां खे इल्मु ई नाहे ऐं अल्लाह ॼाणे थो, तव्हां नथा ॼाणो. ما كان إبراهيم يهوديا ولا نصرانيا ولكن كان حنيفا مسلما وما كان من المشركين. इब्राहिम न यहूदी हुआ न ईसाई, बल्कि उहे हर बातिल खां अलॻि रहण वारा मुसलमान हुआ ऐं मुशरिकनि मां न हुआ. إن أولى الناس بإبراهيم للذين اتبعوه وهذا النبي والذين آمنوا والله ولي المؤمنين. बेशक सभिनी माण्हुनि खां वधीक इब्राहिम जा हक़दार उहे आहिनि जेकी संदसि जी पैरवी करण वारा आहिनि ऐं ही नबी ऐं ईमान वारा ऐं अल्लाह ईमान वारनि जो मददगार आहे. ودت طائفة من أهل الكتاب لو يضلونكم وما يضلون إلا أنفسهم وما يشعرون. किताब वारनि जो हिकु टोलो दिल सां चाहे थो त कंहिं तरह तव्हां खे गुमराह कनि ऐं उहे सिर्फ़ पाण खे गुमराह करे रहिया आहिनि ऐं उन्हनि खे शऊर नाहे. يا أهل الكتاب لم تكفرون بآيات الله وأنتم تشهدون. ए किताब वारो, अल्लाह जी आयतुनि सां छो था कुफ्र कयो जॾहिं त तव्हां पाण गवाह आहियो.
يا أهل الكتاب لم تلبسون الحق بالباطل وتكتمون الحق وأنتم تعلمون ए किताबियो हक़ खे बातिल सां छो था मिलायो ऐं हक़ खे छो लिकायो था हालांकि तव्हां ॼाणो था وقالت طائفة من أهل الكتاب آمنوا بالذي أنزل على الذين آمنوا وجه النهار واكفروا آخره لعلهم يرجعون ऐं किताब वारनि जे हिक टोले चयो जेको ईमान वारनि ते नाज़िल थियो आहे सुबुह जो उन ते ईमान आणियो ऐं शाम जो इनकार कयो थी सघे थो त अहिड़ी तरह मुसलमान बि इस्लाम खां फिरी वञनि ऐं वधीक पाण में चयाऊं त सिर्फ़ उन ई जो यकीन कयो जेको तव्हां जे दीन जी पैरवी करण वारो हुजे ولا تؤمنوا إلا لمن تبع دينكم قل إن الهدى هدى الله أن يؤتى أحد مثل ما أوتيتم أو يحاجوكم عند ربكم قل إن الفضل بيد الله يؤتيه من يشاء والله واسع عليم ए हबीब अव्हां फरमायो त हिदायत त सिर्फ़ अल्लाह जी ई हिदायत आहे ऐं इहे फितनेबाज़ पाण में चवनि था त इन जो बि यकीन न कयो जो कंहिं ॿिए खे बि अहिड़ो मिली सघे थो जेको तव्हां खे ॾिनो वियो या को तव्हां जे रब वटि तव्हां जे मथां ग़ालिब अची सघे थो ए हबीब अव्हां फरमायो त फज़ल त यकीनन अल्लाह जे ई हथ में आहे उहो जंहिंखे चाहींदो आहे अता फरमाईंदो आहे ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे يختص برحمته من يشاء والله ذو الفضل العظيم उहो पंहिंजी रहमत सां गॾु जंहिंखे चाहींदो आहे ख़ासि फरमाए छॾींदो आहे ऐं अल्लाह वॾे फज़ल वारो आहे ومن أهل الكتاب من إن تأمنه بقنطار يؤده إليك ومنهم من إن تأمنه بدينار لا يؤده إليك إلا ما دمت عليه قائما ذلك بأنهم قالوا ليس علينا في الأميين سبيل ويقولون على الله الكذب وهم يعلمون ऐं किताब वारनि में को त उहो आहे जो जेकॾहिं तव्हां उन वटि हिकु ढेर बि अमानत रखंदो त उहो तव्हां खे पूरो पूरो अदा कंदो ऐं उन्हनि ई मां को उहो आहे जेकॾहिं तव्हां उन वटि हिकु दीनार बि अमानत रखंदो त जेसि ताईं तव्हां उन जे मथां बीठा न रहंदो उहो तव्हां खे अदा न कंदो उन जी इहा बददियानती हिन सबब खां आहे जो उहे चवनि था त अणपढ़ियलनि जे मामले में असां खां का पुछा गाछा न थींदी ऐं इहे अल्लाह ते ॼाणी वाणी कूड़ हणनि था بلى من أوفى بعهده واتقى فإن الله يحب المتقين छो न जेको पंहिंजो वाइदो पूरो करे ऐं परहेज़गारी अख़्तियार करे त बेशक अल्लाह परहेज़गारनि सां मोहब्बत फरमाईंदो आहे إن الذين يشترون بعهد الله وأيمانهم ثمنا قليلا أولئك لا خلاق لهم في الآخرة ولا يكلمهم الله ولا ينظر إليهم يوم القيامة ولا يزكيهم ولهم عذاب أليم
बेशक उहे माण्हू जेकी अल्लाह जे वाइदे ऐं पंहिंजे कसमनि जे बदिरां थोरी क़ीमत वठंदा आहिनि उन्हनि माण्हुनि जे लाइ आख़िरत में कुझु हिसो नाहे ऐं अल्लाह क़ियामत जे ॾींहुं न ई उन्हनि सां कलाम फरमाईंदो ऐं न उन्हनि जी तरफ़ नज़र फरमाईंदो ऐं न उन्हनि खे पाक कंदो ऐं उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। وَإِنَّ مِنْهُمْ لَفَرِيقًا يَلْوُونَ أَلْسِنَتَهُم بِالْكِتَابِ لِتَحْسَبُوهُ مِنَ الْكِتَابِ وَمَا هُوَ مِنَ الْكِتَابِ وَيَقُولُونَ هُوَ مِنْ عِندِ اللَّهِ وَمَا هُوَ مِنْ عِندِ اللَّهِ وَيَقُولُونَ عَلَى اللَّهِ الْكَذِبَ وَهُمْ يَعْلَمُونَ ऐं यकीनन उन्हनि किताब वारनि मां कुझु उहे आहिनि जेकी ज़बान खे मरोड़े करे किताब पढ़नि था त जीअं तव्हां समझो त उहो बि किताब जो हिसो आहे, हालांकि उहो किताब जो हिसो नाहे। ऐं उहे माण्हू चवनि था इहो अल्लाह जी तरफ़ खां आहे, हालांकि उहो हरगिज़ अल्लाह जे तरफ़ खां नाहे। ऐं उहे माण्हू ॼाणी वाणी अल्लाह ते कूड़ हणनि था। ما كان لبشر أن يؤتيه الله الكتاب والحكم والنبوة ثم يقول للناس كونوا عبادا لي من دون الله ولكن كونوا ربانيين بما كنتم تعلمون الكتاب وبما كنتم تدرسون कंहिं माण्हूअ खे इहो हक़ हासिल नाहे जो अल्लाह उन खे किताब ऐं हिकमत ऐं नुबुवत अता करे पोइ उहो माण्हुनि खे चवे त अल्लाह खे छॾे मुंहिंजी इबादत करण वारा बणिजी वञो, बल्कि उहो ही चवंदो त अल्लाह वारा थी वञो, छो त तव्हां किताब जी तालीम ॾींदा आहियो ऐं हिन लाइ जो तव्हां पाण बि हिन खे पढ़ंदा आहियो। ولا يأمركم أن تتخذوا الملائكة والنبيين أربابا أيأمركم بالكفر بعد إذ أنتم مسلمون ऐं न तव्हां खे इहो हुकुम ॾींदो जो फ़िरिश्तनि ऐं नबियुनि खे रब बणायो, छा उहो तव्हां खे तव्हांजे मुसलमान थियण खां बाद कुफर जो हुकुम ॾींदो। وَإِذْ أَخَذَ اللَّهُ مِيثَاقَ النَّبِيِّينَ لَمَا آتَيْتُكُم مِّن كِتَابٍ وَحِكْمَةٍ ثُمَّ جاءكم رسول مصدق لما معكم لتؤمنن به ولتنصرنه قال أأقررتم وأخذتم على ذلكم إصري قالوا أقررنا قال فاشهدوا وأنا معكم من الشاهدين ऐं यादि कयो जॾहिं अल्लाह नबियुनि खां वाइदो वरितो त मां तव्हां खे किताब ऐं हिकमत अता कंदुसि, पोइ तव्हां वटि उहो अज़मत वारो रसूल तशरीफ़ खणी ईंदो जेको तव्हांजे किताबनि जी तस्दीक करण वारो हूंदो, पोइ तव्हां ज़रूर उन ते ईमान आणिजो ऐं ज़रूर उन जी मदद कजो। अल्लाह फरमायो, ए नबीयो, छा तव्हां हिन हुकुम जो इक़रार करे वरितो ऐं हिन इक़रार ते मुंहिंजो गरो ज़िम्मो खणी वरितो? सभिनी अर्ज़ कयो, असां इक़रार करे वरितो। अल्लाह फरमायो, त हाणे हिक ॿिए ते बि गवाह बणिजी वञो ऐं मां पाण बि तव्हां सां गॾु गवाहनि मां आहियां। فمن تولى بعد ذلك فأولئك هم الفاسقون पोइ जेको बि हिन इक़रार खां बाद फिरी वेंदो त उहे ई माण्हू नाफ़रमान हूंदा। أفغير دين الله يبغون وله
أسلم من في السماوات والأرض طوعا وكرها وإليه يرجعون. छा माण्हू अल्लाह जे दीन खां अलावा को ॿियो दीन चाहिनि था? हालांकि आसमाननि ऐं ज़मीन में जेको कुझु बि आहे उहे सभु ख़ुशीअ सां या मजबूरीअ सां उन जी बारगाह में कंध झुकायल आहिनि ऐं सभिनी खे उन जे ई तरफ़ मोटाए वेंदो. قل آمنا بالله وما أنزل علينا وما أنزل على إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط وما أوتي موسى وعيسى والنبيون من ربهم لا نفرق بين أحد منهم ونحن له مسلمون. ऐं तव्हां ईअं चओ त असां अल्लाह ते ऐं जेको असां ते नाज़िल कयो वियो आहे उन ते ऐं जेको इब्राहीम ऐं इस्माईल ऐं इसहाक ऐं याकूब ऐं उन्हनि जी औलाद ते नाज़िल कयो वियो आहे उन ते ईमान आणियूं था ऐं जेको मूसा ऐं ईसा ऐं नबियुनि खे संदन जे रब जे तरफ़ खां ॾिनो वियो उन ते बि ईमान आणियूं था ऐं असां ईमान आणण में इन्हनि मां कंहिं जे विच में फ़र्क़ नथा कयूं ऐं असां इन जी बारगाह में कंध झुकायल आहियूं. ومن يبتغ غير الإسلام دينا فلن يقبل منه وهو في الآخرة من الخاسرين. ऐं जेको इस्लाम खां अलावा को ॿियो दीन चाहींदो त उहो उन खां हरगिज़ क़बूल न कयो वेंदो ऐं उहो आख़िरत में नुक़सान खणण वारनि मां हूंदो. كيف يهدي الله قوما كفروا بعد إيمانهم وشهدوا أن الرسول حق وجاءهم البينات والله لا يهدي القوم الظالمين. अल्लाह अहिड़ी क़ौम खे कीअं हिदायत ॾींदो जिन ईमान खां पोइ कुफ्र अख़्तियार करे वरितो ऐं उहे हिन ॻाल्हि जी गवाही ॾेई चुका हुआ त उहो रसूल सचो आहे ऐं उन्हनि माण्हुनि वटि रोशन निशानियूं बि अची चुकियूं हुयूं ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो. أولئك جزاؤهم أن عليهم لعنة الله والملائكة والناس أجمعين. ही उहे ई माण्हू आहिनि जिन जो बदिलो ही आहे त उन्हनि ते अल्लाह जे ऐं फ़रिश्तनि ऐं इंसाननि सभिनी जी लानत आहे. خالدين فيها لا يخفف عنهم العذاب ولا هم ينظرون. हमेशा उन में रहंदा ऐं न उन्हनि खां अज़ाब घटिबो ऐं न उन्हनि खे मोहलत ॾिनी वेंदी. إلا الذين تابوا من بعد ذلك وأصلحوا فإن الله غفور رحيم. सिवाय उन्हनि माण्हुनि जे जिन कुफ्र खां पोइ तौबा करे वरिती ऐं पंहिंजी इस्लाह करे वरिती त बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे. إن الذين كفروا بعد إيمانهم ثم ازدادوا كفرا لن تقبل توبتهم وأولئك هم الضالون. बेशक उहे माण्हू जेके ईमान आणण खां बाद काफ़िर थी विया पोइ कुफ्र में अञा वधी विया त उन्हनि जी तौबा हरगिज़ क़बूल न कई वेंदी ऐं उहे ई माण्हू गुमराह आहिनि
إن الذين كفروا وماتوا وهم كفار فلن يقبل من أحدهم ملء الأرض ذهبا ولو افتدى به أولئك لهم عذاب أليم وما لهم من ناصرين. बेशक उहे माण्हू जेकी काफ़िर थिया ऐं काफ़िर ई मरी विया, उन्हनि मां को जेकॾहिं पंहिंजी जान छॾाइण जे बदिले में पूरी ज़मीन जे बराबर सोन बि ॾे त हरगिज़ उन खां क़बूल न कयो वेंदो. उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे ऐं उन्हनि जो को मददगार न हूंदो.